बढ़िया सबले। धान के कटोरा म लक्ष्मी के डेरा, हावय मोर भुइयां गजब के। दीवाना हौं मैं, पागल हौं देख के तो। फाइनली हम टॉकीज के अंदर पहुंच चुके हैं और जात हन अंदर साइड में देखत घूमत घूमत का होथे बता। संगवारी हो, एदे हमन के पॉपकॉर्न हो गइस, प्रिया खा के स्टार्ट करत हे। एक ठो थम्स अप के कैन भी ले लेथन मैं, हाँ भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमन जात हन सरसीवा म तो साइनप्लेक्स मल्टीप्लेक्स मूवी देखे के लिए। अभी कौन सा मूवी छत्तीसगढ़ी फिल्म लगे हे अभी, रंग रंगीले, जेमे हमन के सारंगढ़ क्षेत्र के हीरो हावय खगेश जांगड़े भैया जी। तो ओकर मूवी ला हमन देखे के लिए जात हन। एदे हमर मैडम भी तैयार होत हावय, तैयारी में लगे हे। तो बतात हन आप मन ला मूवी कैसे हे तेला। संगवारी हो, मूवी के टाइम हमन तो जात हन 3 से 6 शो जात हन, तो हमन यहाँ से 2:20 में निकल जाबो, ताकि सरसीवा यहाँ से आधा घंटा के रास्ता है, आराम से जात हा। तो बीच रास्ता है ना, कच्चा रास्ता है, तो इसलिए धीरे धीरे जाबो। तो बरसात के मौसम है। गोरी तोरे रुनी झुनी रेंगना, निंदिया उड़ा के लेगे चैना। मन भरमाए, सुध बिसराए, मन भरमाए। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हैं टॉकीज। अभी बजत हे 2:50, हमन 2:20 में निकले हैं ना, वो अभी 2:50 होथे। परफेक्ट टाइम में पहुंच गए हैं। ये तो मरको साइनप्लेक्स जो कि सरसीवा में हावय, हमन मूवी देखे के लिए आए हैं रंग रंगीले खगेश जांगड़े भैया जी के, सारंगढ़िया के, ठीक है। तो चला आप मन ब्लॉग में भी बने रहा। मेरे प्रिया हावय दास कुछ खवात नहीं उसका है। फिल्म देखे बर आए हवन रंग रंगीले पिक्चर, अउ तुम्हार भैया गे हे टिकट खरीदे। ज़्यादा भीड़ नहीं है टाइप से तो लगत हे। अभी जो लास्ट चलत हे वो खत्म नहीं होए, खत्म होए ओकर बाद हमन के पारी जाए के। तुम्हार भैया गे हे टिकट खरीदे बर। और ये देखो मार्को सिनेप्लेक्स। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, अभी मैं हा टिकट खरीद चुके हैं, दो टिकट खरीदे हैं जी, 11-12। ये दो, तो अभी 12 से 3 वाला शो मने निकलत हवय, शो खत्म हो गया। अभी हमन भी एंट्री करने वाला हन, टिकट तो खरीद चुके हैं। ये दो, ये मूवी देख के निकलत हे भैया दीदी बहिनी मन, 12 से 3 बजे के शो ला। अब 3 बजे शो में हमन एंट्री करबो। ये दो रंग रंगीले मूवी मार्को साइनप्लेक्स में निकलत हवय। संगवारी हो, अभी तो फिल्म ह चालू नहीं होए, हमन एदे वेट करत हन। बाकी वेटिंग लिस्ट में सब झन बैठे हवय अंदर में, प्रिया मैं हमन बाहर में हवन। अंदर साइड खाली पीठ लगत हे, ज़्यादा भीड़ भड़क्का नहीं जैसे लगत हे। वो हमन बैठे हवन और मोर पर्स के चैन खराब हो गए हे। खराब नहीं होए, मतलब ओकर हे निकल गए, ओला बनात हवे, लगा नहीं लगत हे। चैन निकल गई है। यहाँ के कैंटीन कॉम्प्लेक्स के अभी मैं हा वह पैक करवात हवा, का बोलथे, पॉपकॉर्न। संगवारी हो, एदे हमन के पॉपकॉर्न हो गइस, प्रिया खा के स्टार्ट करत हे। एक ठो थम्स अप के कैन भी ले लेथन मैं, हाँ भैया निकालथे देवा, एक पीस देना भैया, कैन ले लेथन। संगवारी हो, पहुँच गेन हमन टॉकीज के अंदर म। ये हरे टॉकीज के नजारा, कितना अच्छा लगत हे। फाइनली हम टॉकीज के अंदर पहुँच चुके हैं और जात हन अंदर साइड में देखत घूमत घूमत का होथे बतात हन आप मन ला। चल ना पहले G11 12। कौन सा, ये वाला है ना? चलो भाई। संगवारी, फाइनली हमन अभी हमन के सीट में बैठ चुके हैं। ये दे हमर पॉपकॉर्न। हमन अपन सीट में पहुंच गए हैं। मोर सीट है G11, एकर G12। ये दे, यह खात है पॉपकॉर्न ला। केन भी देखे हैं, ये दे मोर केन, हम सब के। और ये देख मोर पॉपकॉर्न है, ये के अलग हवय। अभी तो ज़्यादा भीड़ भड़का नहीं लगत है, तो चला अपन ब्लॉग में बने रहा। इंसान के काम आथे, तोर जगह म नशीली तोर, दीवाना हौं मैं, पागल हौं देख के तो। संगवारी हो, ये दे फिल्म के इंटरवल होइस हे, तो हमन अभी आए हन समोसा वा खाए। तो सब 5 मिनट के ब्रेक ले हे। मूवी बहुत अच्छा है संगवारी हो, आप मन भी जरूर देखे आहा रंग रंगीली मूवी देखे के लिए। फिल्म के इंटरवल के बाद सभी ने दे समोसा वगैरह लेहे आए हवय। 5 मिनट के ब्रेक मिले हे। फिल्म तो बहुत अच्छा संगवारी हो, आप मन भी आहा रंग रंगीली मूवी देखे के लिए। हमन सारंगढ़ क्षेत्र के सारंगढ़िया हीरो हवय खगेश जांगड़े भैया जी। भैया मन खात हे दे समोसा बने बनाए वाला, भैया तो खाते छे, बने खात हे। चला अपन आगे ब्लॉग में बने रहे। एकदम बस, तैं मोर मया ला अतका स्वार्थी समझथस, तो ठीक है, मुबारक हो तोला ये गांव अउ ये गांव वाला मन के पीरा। अउ वैसे अरे हो, फाइनली हम मूवी देख के निकल चुके हैं। रंग रंगीली मूवी देख के देख आत हवय, अब हमन जात हवन घर। मूवी बहुत अच्छा है, आप मन भी देख लिहा रंग रंगीली छत्तीसगढ़ी मूवी ला। तो फाइनली संगवारी हो, अभी हम घर पहुंच गए मूवी देख के, रंग रंगीली मूवी ला देख के आ गए हैं। तो आज के ब्लॉग हा आप मन ला कैसे लगिस होही, कमेंट करके जरूर बताहा। अगर आज के ब्लॉग हा अच्छा लगिस होही तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।